भाई लोग, पंकज देसी लाल में आप लोग के स्वागत बा। काहे से इ गाना धमाल मचैले बा पावर स्टार पवन सिंह के नया चैनल पर ह इन भोजपुरी। इ गाना धमाल मचैले बा। काहे से इ गाना के कोनो जोर नहीं के नया गाना पर बा आई नया चैनल पर बा गाना। फिर भी धमाल मचैले 5 घंटा हो गल। खेसारी लाल के एगो गाना से पहले खेसारी लाल के इनका से पहले खेसारी लाल के गाना छूटल बा 10 घंटा पहले। बुलबुल है नाम बा गाना के। 10 घंटा हो गल बा। 1 मिलियन नहीं के गल, ऐसन बात नहीं के। महायुद्ध चलता खेसारी लाल पवन के। पवन सिंह के समयाना गाना धमाल मचैले बा नया चैनल पर, ठीक नु। तो अभी कुछ ना कहे बिहान एक रिजल्ट के बारे में बतावा जाओ कि फर्स्ट मारता कि सेकंड मारता। 24 घंटा के बाद कोई के रिजल्ट बताइबो। और नया पर बा और पुराना पर बा। खेसारी लाल सुर म्यूजिक पर पावर स्टार पवन सिंह से बनावल बाटे। हाँ ठीक बा।